అన్ని పెట్టి समुद्रेन्द्रं विश्वजम्भव पद्मघोषं प्रतीकाटं तदात्मा ओम तत्सत्यम ओम तत्सर्वं तद्ब्रह्मणः अन्तस्तरदभुतेषु गुहाया विश्वमूर्तिषु त्वं यज्ञं वशिष्ठानं धस्तं वृद्धस्तं जिष्णाद्रा ब्रह्मत्वं प्रजापते तन्तधापो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्मपूर्वस्वर ईशानः सर्वविद्यानां ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणाधिपति ब्रह्मे सविस्तु सदाशिव अदैदं जिष्णरेजनिर्भवति यज्ञाः वै विष्णोः यज्ञ एवान्नमतिष्ठते सोऽघ्रवोदिष्टे स्वाहा नमः यज्ञाय स्वाप्रतिष्ठाय स्वायते नारायणाय विद्महे नमो वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुं प्रचोदयात् महादेवी च विद्महे नमो विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे नमो वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात् वैश्वानराय विद्महे नारालीलाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात् ओम नमः
व्यासगदाय विद्महे सीतावल्लभाय धीमहि तन्नः सीतारामचन्द्रस्वामी प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् कात्यायनाय विद्महे कन्याकुमार धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् पराशक्तेश विद्महे नमः कुशमशेष श्रीवासवे प्रचोदयात् ओम तत्पुरुषाय विद्महे नमः वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् महागणाधिपतये नमः श्री विजय गणपति वरसिद्धि विनायक स्वामी नमः श्री विजय गणपति देवताभ्यो नमः योग स्वर्ण मंत्र पुष्पाञ्जलियामि अथ यजमानस्य अन्नगुण प्रदक्षिणे नमो नमः यानि कानि पापानि जन्मान्तर्गतानि च कालदाने प्रसन्ते प्रदक्षिणा भवते तापोहं पापकर्मां पापासां पापसम्भव सायमान् कृपया देवासना आगतवस्तदा अन्यदा गुणास्मने भवन्तरं मम तस्मा कारुण्य भावेन रक्षो गणाधिपा बहुपुरुषचन्द्रेणि गणपति देवताभ्यो नमः प्रदक्षिण पूर्वक नमस्कारां समर्पयामि धन्यपेट्टुకొని गणपति देवताभ्यो नमः ओम नमो यजमानस्य वंशं वंशाभिस्तो गोत्रं गोत्राभिस्तो धनदा अन्याभिस्तो स्वामिना सकलगा सबलीकृतानिस्तो यजमानस्य तत्पुत्रस्य पुत्रिकस्य विद्या योगिता द्वारा विद्या विजय गणपति प्राप्तिरस्तो सकलगा सबलीकृता विद्या विजय प्राप्तिरस्तो एवं यजमानस्य विद्या उद्योग व्यापार व्यवसाय दिनदिन प्रबद्धमानस्तो सह कुटुम्बानां यजमानस्य असखण्ड सौभाग्यदायिरस्तो गणपति प्रसाद्वा श्रीलक्ष्मी महालक्ष्मी अनुग्रह प्रसाद्वा लक्ष्मी गणपति देवता प्रसादस्तो विद्या विजय प्रसादस्तो साकरा यजमान सर्वस्य संकष्ट दोष निवारणस्तो यजमानस्य सकराः यजमानस्य शत्रुदोष नरदोषादि ग्रहबाधा निवारणस्तो सकराविष्ट द्वारा कार्य गणपति अनुग्रह प्रसादस्तो सकल शुभाविष्ट अनुकूलता द्वारा गणपति संकष्ट बल संगतेन चंद्रोदयस्य गणपति प्रसादद्वा शुभाविष्ट निरंतर अनुकूलता भूयात् भवन्तु महन्तो भवन्तु स्वामिना सृष्टिमन्त्राः भवतु राजा राष्ट्रकामयजमान अष्टकाचार्यादि राज पंचामृतस्तो राजा ग्रामीणविजय भवतो एवं ग्रामीणाश्रिच्छन्तो सदेदानका सम्पूर्णानि भवन्तो भयान् भवन्तु समस्त प्रजभक्तानाम् आयुष्यास्तु क्षेमस्थैर्य धैर्य विजय भय आयुष्याम् आरोग्यैश्वर्यास्तु स्वामिना सृष्टिमन्त्राः भवतो संकष्टफलसन्दर्भेण गणपतिदेवतादिं व्यापृताद सुप्रीता सुप्रसन्नमदा भवतो स्वामिना अनेन चत्रकावलापूजां ध्यानेस्मान् ध्यानश्रवणोपचार पूजां समर्पयामि अन्यवचन मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणाधिपा यत्तुहितं मया देव परिपूर्णं तदस्ते पूजिते नमः गणपति देवतां नमः मनसा प्रसादिता धर्मनामनाभ्यां तेन आत्मा नमस्कार धर्म पूजां नमः गणपति देवतास्तेन प्रसन्नवदना भवतो गणपति विघ्नेश्वरनामधानमस्तु सर्वे जनाः भवन्तु समस्त सन्मङ्गलानि भवन्तु स्वस्य प्रजाभ्यां परिपालयन्ता राजेन मार्गेण हिंसेजा ओम ब्राह्मणेभ्यः सोमस्नित्यं भोगाः समस्तादिना भवन्तु सर्वे जनाः भवन्तु समस्त सन्मङ्गलानि भवन्तु विघ्नेश्वर महाराज की जय बोलो विघ्नेश्वर महाराज की जय बोलो विघ्नेश्वर महाराज की जय प्रणवस्तु ओम नमः ओम एतां ब्रह्मणा अमृतेना नमः भूतामुदे नमः तस्मै नमः ब्रह्मज आयुर्युजं प्रजाबन्धर भागदेहेनं देवेनं प्रणयते ब्राह्मणाय उद्धरे ब्राह्मणा वै सर्वा विदेवदा सर्वा वसन्ते तस्मात् नमो ब्राह्मणेभ्यो नमः वेद विदेभ्यो दिवेभ्यो नमः सूर्यानां श्रीरङ्गेन्द्रे भेदा नमः भेदा भेदा प्रणादे हर्याः व्यान्तराजाय सर्वस्तोमोदरादमुत्तरमहद्भवति सर्वस्यां जय सर्वेषु नित्येः सर्वमेनाः नमोदि सर्वं जयते चिरञ्जीव सर्वदा वर्धमानस्य नित्यमेव भवति सर्वेश्वरं भवति सर्वं सर्वं दीर्घमास्तु श्री गणपति देवतादिव्याः पादालयो सन्निधानं प्रणवस्तु विजयगणेश महाराज की लक्ष्मीकांत महाराज की गणेश महाराज की गणपति देवतादिव्याः पादालयो शरण्याः प्रणवस्तु అన్ని పెట్టి ఫ్యాన్కి వచ్చేది